presented by Sonia Music. फिलहाल में एकर भइल रहे शादी कके इ त गइल रहे हमर बराबादी। हाल फिलहाल में एकर भइल रहे शादी कके इ त गइल रहे हमर बराबाद। पहिले सावर रहे अब तई गोर हो गई कि माल ससुरा में जाके माल ससुरा में जाके लड़कोर हो गइल। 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 हाल फिलहाल में एकर भइल रहे शादी कके इ त गइल रहे हमर बराबादी। हाल फिलहाल में एकर भइल रहे शादी कके इ त गइल रहे हमर बराबाद। पहिले सावर रहे अब तई गोर हो माल ससुरा में जाके माल ससुरा में जाके लड़कोर हो गइल। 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 पहिले रहे पातर छीतर गइल बिया मोटाई काथी खियवल सब भातरा एकर गइल बिया चिकनाई। गइल बिया चिकनाई पहिले रहे पातर छीतर गइल बिया मोटाई काथी खियवल सब भातरा एकर गइल बिया चिकनाई। पहिले रहे पातर छीतर गइल बिया मोटाई काथी खियवल सब भातरा एकर गइल बिया चिकनाई। बाकी सीधा साधा रहे मुँह जोर हो गई कि माल ससुरा में जाके माल ससुरा में जाके लड़कोर हो गइल। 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 राइटर राजू प्रमोद संगे कैले बिया धोखा बलिराम बारूद एकर जो हतारे मौका। राइटर राजू प्रमोद संगे कैले बिया धोखा बलिराम बारूद एकर जो हतारे मौका। राइटर राजू प्रमोद संगे कैलस धोखा बलिराम बारूद एकर जो हतारे मौका। के मुने से करीब से ही दूर हो गई कि माल ससुरा में जाके माल ससुरा में जाके लड़कोर हो गइल। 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 हाल फिलहाल में एकर भइल रहे शादी कके इ त गइल रहे हमर बराबादी। हाल फिलहाल में एकर भइल रहे शादी कके इ त गइल रहे हमर बराबादी। पहिले सावर रहे अब तई गोर हो गई कि माल ससुरा में जाके माल ससुरा में जाके लड़कोर हो गइल। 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 Presented by Sonia Music.